मैं पूजा मिश्रा अपने चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। आज मैं देवी माँ का एक पचरा गाने जा रही हूँ। आप लोगों को जैसा भी लगे लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए और कमेंट में जरूर नवरात रे काला साधारऊ बई हो कियो करे उपराना हो कियो करे उपराना घिउ का दिया ना जलऊ बई हो कियो करे उपराना घिव का दिया ना जलऊ बई हो कियो करे उपराना निमी के पातइया पर चिट्ठिया हम लिखबई हो पठाई दिहलिना हो पठाई दिहलिन ना हारिल सुगना से चिट्ठिया हो पठाई दिहलिना हारिल सुगना से पतिया हो पठाई दिहलिना पवताही चिट्ठिया घरवा आई गईलिन महारानी हो समाई गईलिन ना हो समाई गईलिन ना वाही नावारे कलसवा में समाई गईलिन ना वाही नावारे कलसवा में समाई गईलिन ना पहिला कलसवा में शैलपुत्री के गोहरवली हो कि गंगा जल से ना हो कि गंगा जल से ना मैया के चाराना धोऊ बई हो कि गंगा जल से ना मैया के चाराना धोऊ बई हो कि गंगा जल से ना दूसरा कलसवा ब्रह्मचरणी के गोहरऊ बई हो कि दूधवा दहियाना हो कि दूधवा दहियाना मैया के पूजनिया हम करबई हो कि दूधवा दहियाना मैया के पूजना हम करबई हो कि दूधवा दहियाना तीसरा कलसवा चंद्र घंटा के गोहरऊ बई हो मखाना की रसना हो मखाना की रसना मैया के भोगवा लगऊ बई हो मखाना रसना मैया के भोगवा लगऊ बई हो मखाना की रसना चौथा कलश कुष्मांडा के गोहरऊ बई हो कि मीठा पुआ से ना हो कि मीठा पुआ से ना कि मैया के भोगवा लगऊ बई हो कि मीठा पुआ से ना मैया के भोगवा लगऊ बई हो
मीठा पुआ से नाम। पचवा कलशवा स्कंद माता के गोहरउबई हो कि हल्दी सेंदूर से ना हो कि हल्दी सेंदूर से ना। मैया के पूजनिया हम करबई हो कि हल्दी सेंदूर से ना। मैया के पूजा हम करबई हो कि हल्दी सेंदूर से ना। छठवा कलशवा काल्यात्री के गोरउबई हो कि शहद लिहलेना हो कि शहद लिहलेना। माई के भोगवा लगउबई हो कि शहद लिहलेना। मैया के भोगवा लगउबई हो कि शहद लिहलेना। सतवा कलश काल रात्रि के गोहरउबई हो कि काली मैया ना हो कि काली मैया ना। हरदम काल से बचई हैं हो कि काली मैया ना। हरदम काल से बचई हैं हो कि काली मैया ना। अठवा कलश में महागौरी के गोहरउबई हो कि दूधवन से ना हो कि दूधवन से ना। माई के भोगवा लगउबई हो कि दूधवन से ना। मैया के भोगवा लगउबई हो कि दूधवन से ना। नवा कलश में सिद्ध धात्री के गोहरउबई हो कि नाव रंगवाना हो कि नाव रंगवाना। माई के भोगवा लगउबई हो कि नाव रंगवाना। माई के भोगवा लगउबई हो कि नाव रंगवाना।